का टीवी देख रहा है? हाँ पापा। आई बाबा से बात होलो हल आज? हाँ। मामा से भी? हाँ। सब ठीक हथी ना? हाँ पापा। हाँ। मामा बाबा बोल रहे थे ना कि पापा कैसे है, तो हम बोले ना हाँ। कि ना कि पापा ठीक है। ठीक है, बोल दिलू हल ना? हाँ। इतना जे बेटिया से पूछ रहा है जे तू फोनमो करके मैया बाबूजी से पूछ सका ना हलू? खबीर फोन है ना, जे इतना तू पूछ रहा है, ऊ भी एकरे से पूछा तू, तू भी एकरे से पूछा हैं। तो गलती को जी पूछ देली। काहे दुनिया से बतियाए लगी तोरा फुर्सत है आ मैया से आ बाबूजी से एक कॉल बतिया लगी फुर्सत ना है, जे लइकमन से पूछ रहा हूँ है? अरे, ऐसी समय ना मिला, देखे कि लइकवन से बतियावे कराती तो हम अपना एखनिए से पूछ ले। माए बाप से बतिया लगी तोरा समय न मिला है आ दिन भर दूसर दूसर कोई से बतिया लगी समय तोरा मिला है, हैं? आज दूसरा कोई से बतिया रहला ना है आ कल गेले मैया बाबूजी मर जता तू ना तो दूसरे कोई से बतियाइत रही और ऊ घड़ी टूटना ढारित रही है कि मैया से अब कैसे बतियाई या बाबूजी से कैसे बतियाई जे, आ वो घड़ी लइकमने से पूछिया। अरे, हम ना सोचे कि ऐसी ही कोची बतियाइत रही, सब देखे कि लइकवन से बतियाइत ही रहती तो हम भी बगलवा में सुन ले। त माँ या बाप ना हथू जी, कम से कम रोज न बतियाबा तो कम से कम 5 दिन 10 दिन में एक दिन फोन करके पूछ सका ना हूँ कि कैसन है, हाल चाल ठीक हौ कि ना हौ? तोरा से ऊ कुछ मांगे आबा हथी? तू बतियाबू तो तोरा से ऊ कुछ मांगे लगता थी कि पैसवा भेजे? हाँ। मंगता थी कोची? ता काहे ना बतिया हूँ? अरे, ऐसी ना बतियाई, कोई बात थोड़े है। अरे, समय रहते कम से कम मैया बाबूजी से बात कैल कर, न तो बाद में तरसित रह कि मैया बाबूजी से बतियाती है।